जय धर्मेस। जय धर्मेस। आज हम लोग होटवार सरना से, मंगलवार नहीं, सोमवार है आज। आज सोमवार के दिन में इतना सुंदर और अच्छी तरीका से यहाँ पर प्रत्येक सोमवार को बिनती, भजन और प्रार्थना पहान की अगुवाई में होती है। और यहाँ से हमारे धर्म बहन लोग संदेश देने का प्रयास कर रही है कि यहाँ से हम संदेश दें, ताकि हमारे सरना समाज और सरना परिवार में एक धर्म के प्रति झुकाव हो, लगाव हो और जुड़ाव हो। तो आप अपना परिचय दे के बताइए। जय धर्मे। जय धर्मे। एंग्है नाम हिके सुमरमनी उराँव। एन झारखंड जय पुलिस नू रअदन। और एंग्है जिया के इन्ना कोड़े लग्गी कि एन अपना ड्यूटी न एरते हुए एन इसन चाला हेद्दे बरदन, सरना टोंका नू बरदन। और एंग्है जिया एन्दा कोड़े दव लग्गी। निंग्है पद्दा एका पद्दा हिके? एंग्है पद्दा हिके गुमला, तिर्रा पद्दा हिके। तो अक्कुन गुमला नू, गुमलन ती बरचके या इसन ड्यूटी रई? एन अक्कुन होटवार ती बरचका रअदन, इसन ड्यूटी रई, जैप 10 नू ड्यूटी रई। अच्छा। हाँ। तो नम्है जो अक्कुन सर्विस ननू आलारिन एन्देर संदेश चिआ बेद्दी? निंगा नीन सर्विस नू रअदी और बहुत सारे आलर सर्विस नू रअनर, लेकिन नम्है समाज के प्रति या धर्म के प्रति झुकाव कम रई, आरिन एन्देर संदेश चिआ बेद्दी? आरिन एन एदिम संदेश चिआ बेद्दन कि होरमर एकदम ई बिफे ही उल्ला नू, चाहे सोमवार ही उल्ला नू अपना समय एरते हुए, ड्यूटीन एरते हुए अपना समाज गे, नम्है खोड़हन आगे बढ़ाबआ गे और नम्है बरऊ वाला ख़द्दर ही रास्तन कमआ गे एकदम जरूरी रई। नमा गे अपना धर्म के बारे में ध्यान चिअना रई। नम्है अपना धर्म ही बारे नू ध्यान चिअना रई। निंगन एंग्है जिया एंग्है दम मना अम्मा मनी। ने बई चाला अमके कला बअर के? बअनर बहुत आलर, मतलब एंग्है तबियत खराब मंजकी चा। हाँ, हाँ। मतलब 2 महीना ने एड़पा नू रहचकन। हाँ, हाँ, हाँ। एन पगली पूरू मंजकन की रहचकन। अच्छा। इन्दुम हुरमी हेद्दे एंगन कुत्ता चा। हाँ, हाँ। लेकिन एन कोड़े मा मंजकन। अच्छा। और थोड़े सन भी कोड़े मंजकन, हाँ, लेकिन एंगा आयो जरूर साथ चिई। और एंगन आयो दिम छाई छत्तर नंजकी रई, आंगे ने एन आयोन कभी एन मोधरा मा छेड़दन, और जिंदगी नू एंगन आयो मा। दागे ठीक रई, ठीक रई, बहुत बढ़िया रई। और सही नू आयो इन्ना ओर्मारिन साथ चिआ लगी रई। दागे तो भजन शुरू नना। जय धर्मेस। जय धर्मेस। स्वर्गे से सुंदर।